संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, संझा के बेरा चैनल म आप मन के बीच म हमर छत्तीसगढ़ महतारी के चिन्हारी, संस्कृति, धरोहर जेन नंदावत हे, ओ जिनिस ला लेके आप मन के बीच म परोसे के उदिम करत रहिथंव। त संगवारी हो, आज के जेन हमर मेहमान हे, आज के हमर जे पहुना हे, ओखर से खास बातचीत करबो। अउ आप मन ला बता देथंव संगवारी हो, आज के विषय बड़ सुग्घर विषय, आज के विषय जेकर बारे में चर्चा करबो, ढेंकी। काबर कि ढेंकी ह नंदावत हे संगवारी हो, अउ यही विषय ला आप मन के बीच म चर्चा करे बर आए हन। त आज के जे हमर पहुना हे, ओखर बारे म जानथन। त दाई, आप मन के नाम ला बतावा अउ आप मन के गांव ला बतावा। कोटेबैन। नाम बिसाहिन साहू। तो संगवारी हो, आप मन जाने हो, जेन हमार बीच में आज के मेहमान हे, आज के हमार जेन पहुना हे, ओटेबन गांव से हे अउ बिसाहिन साहू हे, जेन ह अपन बारे में बतावत हे। तो एखर से आज के विषय के बारे में चर्चा करबो। त दाई, आप मन बतावा कि आप मन ह ढेंकी ला जानत होहू? हाँ, जानत हन, धान कुटन, त वो कुटन, त एक झन खोवैया रहय, हाँ, हाँ। त खोवन, फुनन, त वो बइठे बइठे वो फुनय, खोवय, अउ दू झन घलो कुटन। आप मन ह बचपन से देखे हो ढेंकी ला? हाँ, बचपन से देखे। तो ढेंकी ला जैसे ओमा का का चीज करव आप मन ह? का काम करन? हाँ। ये तो धान ला धसावन, वो ला खोवय, फुनय, त खोवैया फुनैया रहय, नइ रहय त अकेला कूट के, अब अइसे खोना बनाए रहन, अकेला खोवन, थोक बहुत ला कूटे बर रहय त। हाँ, हाँ। अउ आप मन ह इहू बतावा, हमार जेन जम्मो संगवारी मन ह देखत हे संगवारी मन ला, कि ये ढेंकी ह कइसे टाइप के काम करव, आप मन बतावत हव, ओला कइसे टाइप करत रहे, कइसे टाइप? वो ये दे, ये मेर खड़े हन, अउ खड़े होकर मचन, अउ ये मेर खूंटा रहय, त दूनों डहा ले पउवा रहय, त ओमा परय, लझ लझ परय ओ मेरे। संगवारी हो, आप मन पीछे में देख सकत हव, पीछे में आप मन ला देखावत हे ढेंकी ला। अउ जइसे कि महतारी हमार बतावत हे, हमार दाई ह, सियान ह, जेन आज के पहुना हे, वो बतावत हे, उसने जेन आप मन पीछे देख सकत हव, पीछे में ओला देखावत हे। अउ दाई से चर्चा करथन, त संगवारी हो, आप मन ला मैं कहना चाहत हूँ, आप मन बिल्कुल हमर वीडियो के अंत तक जुड़े रहो, जेखर से दाई से बढ़िया बढ़िया आप मन ला जानकारी मिलही, अउ आप मन वीडियो के अंत तक देखत रहो। त दाई, आप मन से अउ मोर सवाल हे, त आप मन ह सिर्फ धाने भस ला दरत रहे हो, तीसन अउ कोनो कोनो जिनिस ला? धान ला कुटन, अउ धान ला कूट के जांता म दरन, त ओमा कोदो दरन, जांता नानन, माटी नानन, माटी नान के जांता बनावन, जांता बना के वो सुखोती त ओला दरते, हाँ। अउ दर के निकिया फून के टोसक के ओला ढेंकी म ओला कोदई बना के छरते। हाँ, हाँ। हाँ। त वो जेन ढेंकी ल चलावा, हाँ। तो ओमा कतेक आदमी लगत रहिस हे ढेंकी चलाए बर? अरे, दुए झन में हो जाए, चार झन में, जतके मनखे रहिथे, ततके ज्यादा काम ह आगे बढ़ती। हाँ। तो संगवारी हो, आप मन जाने हो, हमार महतारी आए हे, आज के हमार जेन सियान हे, आज के जेन हमार पहुना हे, बढ़िया ढंग से बतावत हे ढेंकी के बारे म, काबर कि ढेंकी ह दुए झन में हो जात रहिस कहात हे अउ बढ़िया बतावत हे। त आप मन ह बचपन से ओला देखे हव? हाँ, देखे हन, तो अभी आप मन के बीच नहीं कमाते त सास ह मरत ले लड़तीच। नहीं कूटत, नहीं छरत के खाड़ी भर धान ला धसा देती। चल, तो ओला कूटन। मतलब पहिली के जेन उदिम रहिस हे, पहिली के जेन जिनिस रहिस हे, बहुत सुग्घर रहिस हे संगवारी हो। संगवारी हो, आज के हमर जे पहुना हे, दाई बढ़िया ढेंकी के बारे में बतात हे, अउ ओखर से अउ चर्चा करथन, अउ दाई बढ़िया मस्त बतावत हे। त दाई, आप मन बताओ कि ढेंकी अभी हावय त नहीं आप मन के घर म? अब तो नंदा गे बेटा, वो ह ढेंकी बहना मन ह। अब वो ह तब कहाँ देखे ल मिलही? मतलब नया नया जिनिस आ गे, नया नया जिनिस आ गे हे, तब अब वो नंदा गे, देखे ल नहीं मिलत हे अब। नहीं तो ढेंकी बहना में कूट छर के खात रहे हन। तो संगवारी हो, बस त बढ़िया बात बताइस हे हमार जेन दाई हे, तेन ह बढ़िया अभी के समय में नंदा गे हे। अउ दाइयो भी कहा हे, काबर कि अभी के नया नया जेन जिनिस आ गे हे, ओखर कारण सब ये सब नंदावत जात हे। तो संगवारी हो, आप मन से मोर कहना चाहत हूँ कि आप मन बिल्कुल हमर छत्तीसगढ़ महतारी के चिन्हारी संस्कृति धरोहर ला आप मन बिल्कुल नंदायल मत देवा। अउ साथ में संगवारी हो, आप मन से अपील करना चाहत हूँ कि आप मन बिल्कुल हमर संझा के बेरा चैनल आप मन लाइक करव, शेयर करव अउ घंटी के बटन ला बिल्कुल दबाहू संगवारी हो, जेखर से आप मन ला नवा नवा वीडियो देखे ल मिलही। संगवारी हो, आज के जेन हमर पहुना हे, बढ़िया बात बतात हे, छत्तीसगढ़ के जेन नंदावत हे जिनिस के बारे में हमन ला जानकारी देवत हे। त दाई, आप मन हमर चैनल के माध्यम से आप मन ह अभी के जेन युवा पीढ़ी हे, आप मन का कहना चाहत हो? आप मन ह अभी के लइका मन ला नंदावत हे? नहीं, बढ़िया बेटा हो, तुमन जगावत ह भुलाए ला, त वो बने बात हे, तुमन जगावत हथे ना। संगवारी हो, हमर महतारी आज के जेन पहुना हे, बहुत बढ़िया बात कहिस हे हमर चैनल संझा के बेरा। काबर कि एक कहना मतलब यही है कि आप मन बढ़िया काम करत हो बेटा, अउ ये काम ला बढ़िया करतेच रहव। आप मन ह नंदावत तेन जिनिस ला आप मन ह लेके आवत हव, अउ नंदाए ला भी मत दव कहात हव। तो संगवारी हो, आप मन से मैं कहना चाहत हूँ कि आप मन बिल्कुल हमर संझा के बेरा चैनल ला आप मन लाइक करव, शेयर करव अउ कमेंट करव अउ अपन सब्सक्राइब करव, जेखर से संगवारी हो आप मन ला नया नया वीडियो सबसे पहली देखे ल मिलही। अउ साथ में संगवारी हो, आप मन से मैं कहना चाहत हूँ कि घंटी के बटन है, ओला बिल्कुल दबावा। तो संगवारी हो, आप मन से लेवत हूँ विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।